राज के निर्णय जो है लड़की के परिवार बा। ए बाबा का बा यूपी में का बा कोरोना से लाखन मर गए, लाशन से गंगा भर गईले। कोरोना से लाखन मर गए, लाशन से गंगा भर गईले। टिकटी कुकुर बिलारवा। ए बाबा कबा यूपी में कबा मंत्री के बेटवा बड़ी रंगधारवा। मंत्री के बेटवा बड़ी रंगधारवा। किसानन के छाती पे रोंदत मोटर कार बा। ए चौकीदार बोला के जिम्मेदार बा। ए बाबा कबा यूपी में कबा रामराज के झांकी बा, काशी मथुरा बाकी बा। रामराज के झांकी बा, काशी मथुरा बाकी बा। जिंदगी झंडवा फिर भी घमंडवा।